ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन ल तंदुरुस्ती के एक ठिन मंत्र दिन, जेखर नांव हे फिटनेस की डोज, आधा घंटा रोज। राष्ट्रपति ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले बछर 2018-19 बर राष्ट्रीय सेवा योजना, एनएसएस, पुरस्कार दिन। एमा छत्तीसगढ़ ले सत्येंद्र साहू अउ राकेश कुमार ल ए पुरस्कार ले सम्मानित करे गिस। अउ प्रदेश के कृषि मंत्री रविंद्र चौबे ह लॉकडाउन वाले जिला म खाद अउ कीटनाशक दवा के दुकान मन ल हर दिन 3 घंटा खोले के निर्देश दे हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन ल तंदुरुस्ती के एक ठिन मंत्र दिन, जेखर नांव हे फिटनेस की डोज, आधा घंटा रोज। ओमन लोगन ले फिट अउ स्वस्थ रहे बर ए मंत्र ल अपन जीवन म अपनाए बर कहिन। प्रधानमंत्री ह आज राष्ट्रव्यापी ऑनलाइन फिट इंडिया संवाद के दौरान फिटनेस एक्सपर्ट अउ लोगन ल तंदुरुस्त रहे बर प्रोत्साहित करइया जाने माने लोगन मन ले गोठबात करिन। ए मउका म ओमन ह Fit India Age Appropriate Fitness Protocol के घलो शुरुआत करिन। ओमन कहिन कि योग, ध्यान, व्यायाम, सैर, दौड़, स्वास्थ्य खानपान अउ तैराकी जइसन गतिविधि हमर प्राकृतिक चेतना के हिस्सा बनत हे। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले बछर 2018-19 बर राष्ट्रीय सेवा योजना, एनएसएस, पुरस्कार दिन। ए पुरस्कार 42 विजेता मन ल तीन आने-आने श्रेणी, विश्वविद्यालय एनएसएस इकाई अउ उखर कार्यक्रम अधिकारी संग एनएसएस स्वयंसेवक ल प्रदान करे गिस। छत्तीसगढ़ ले सत्येंद्र साहू अउ राकेश कुमार ल घलो ए पुरस्कार ले सम्मानित करे गिस। ए मउका म राष्ट्रपति ह कहिन कि राष्ट्रीय सेवा योजना के लक्ष्य शिक्षा देना हरय। संगे संग कोरोना वैश्विक महामारी ले लड़ाई म घलो एनएसएस स्वयंसेवक ह समाज म सुरक्षित दूरी अउ मास्क के उपयोग के बारे म जागरूकता बगराइन। प्रदेश म कोरोना संक्रमण ले निपटे बर प्रभावी रणनीति तैयार करे बर राज्य म सीरो सर्विलेंस के कार्य करे जात हे। एकर तहत सात जिला म सैंपल लेके काम पूरा होगे हे। भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषद, आईसीएमआर, के टीम आम लोगन अउ उच्च जोखिम वाले वर्ग म कोरोना संक्रमण के खिलाफ रोग प्रतिरोधक क्षमता के पता लगाए बर 10 जिला ले 500-500 सैंपल ले जावत हे। एमा आम लोगन मन के 240 अउ जादा जोखिम वाले समूह के 260 सैंपल शामिल हे। अभी तक सात जिला ले 3500 सैंपल ले जा चुके हे। सीरो सर्विलेंस बर चयनित 10 जिला के दू-दू विकासखंड के तीन-तीन क्लस्टर ले सैंपल ले जात हे। एमा ग्रामीण अउ शहरी दूनों इलाका ल शामिल करे गे हे। आईसीएमआर के टीम ह पहिला अउ दूसरा चरण म रायपुर, दुर्ग, राजनांदगांव, बलौदाबाजार, भाटापारा, बिलासपुर, मुंगेली अउ जांजगीर चांपा जिला म सैंपल इकट्ठा करे गे हे। सैंपल लेके तीसरा चरण म ए टीम ह कोरबा, जशपुर, बलरामपुर, रामानुजगंज जिला म सैंपल इकट्ठा करत हे। प्रदेश के कृषि मंत्री रविंद्र चौबे ह लॉकडाउन वाले जिला म खाद अउ कीटनाशक दवा के दुकान मन ल हर दिन 3 घंटा खोले के निर्देश दे हे। संगे संग कृषि मंत्री ह कीट प्रकोप ले प्रभावी क्षेत्र अउ गांव ल पहिचान करके धान के फसल ल बचाए के निर्देश घलो अधिकारी मन ल दिन। एती कृषि मंत्री के निर्देश म बिलासपुर जिला म सबो खाद अउ कीटनाशक दवा दुकान बिहनिया 8 बजे ले 11 बजे तक खोले के छूट दे गे हे। इही दौरान कीटनाशक दवा खरीदे बर किसान मन ल अपन संग ऋण पुस्तिका रखना जरूरी होही। एम्स रायपुर के निदेशक डॉक्टर एम नितिन नागरकर ह लोगन ले लॉकडाउन के बेरा म अपन घर म रहे के अउ सरकार डहार ले जारी दिशा निर्देश के पालन करे के अपील करे हे। ओमन कहिन कि प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या चिंताजनक हे। डॉक्टर नागरकर ह कहिन कि लोगन ल अपन जिम्मेदारी समझना होही। ओमन कहिन कि सावधानी वर्तमान बेरा म कोरोना वायरस के दवा हरय, एखर ले संक्रमण के चक्र घलो टूटही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह छत्तीसगढ़ राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड के अधिकारी मन ल उपभोक्ता के संग्रहित विद्युत खपत बर एकमुश्त बिजली बिल जारी नइ करे के निर्देश दे हे। श्री बघेल ह कहिन कि विद्युत बिल जारी करत बेरा उपभोक्ता ल अनिवार्य रूप ले स्लैब छूट के फायदा अउ वास्तविक बिजली बिल के राशि के भुगतान के सुविधा किस्त म करे जाए। बिलिंग के संबंध म शिकायत मिले रहिस, जेकर बाद स्पॉट बिलिंग ल संशोधित करे के प्रक्रिया विभाग डहार ले करे जाथे। एती कांकेर विद्युत वितरण कंपनी के अधीक्षण अभियंता ह कहिन कि स्पॉट बिलिंग म ग्रामीण मन ल स्लैब छूट के फायदा देत संशोधित बिल जारी करे जाही। सुकमा जिला म पुलिस ह तीन झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। संगे संग माओवादी मन के सामान आपूर्ति करइया एक झिन आने मनखे ल घलो हिरासत म ले गे हे। खबर के मुताबिक, पुलिस के एक ठिन दल तलाशी अभियान म निकले रहिस। इही दौरान केरलापाल इलाका म घेराबंदी करके तीन झिन माओवादी ल पकड़े गिस। एखर मन ऊपर ग्रामीण के हत्या संग कतकोन आने माओवादी घटना म शामिल होय के आरोप हे। उहें, माओवादी मन ल रसद अउ आने आवश्यक सामान आपूर्ति करे के आरोप म एक झिन आने मनखे ल घलो गिरफ्तार करे गे हे। एती राजनांदगांव जिला म माओवादी मन ह सड़क निर्माण काम म लगे पांच गाड़ी ल आगी लगा दिन। खबर के मुताबिक, मोहला थाना क्षेत्र के पारडी ले परेवीडीह क्षेत्र म सड़क निर्माण काम चलत रहिस। इही बीच 10 ले 15 के संख्या म पहुंचे माओवादी मन निर्माण काम म लगे पांच ठिन गाड़ी म आगी लगा दिन। प्रदेश के गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह कहिन कि माओवादी मन डहार ले निर्दोष ग्रामीण के हत्या अउ उखर संग करे जात मारपीट उखर संगठन के खत्म होय के कारण बने हे। ओमन कहिन कि राज्य सरकार बीते कुछ एक महीना ले बस्तर संभाग म माओवादी मन के खिलाफ सरलग अभियान चलावत रहिन। ए अभियान म कतकोन माओवादी मन ल मारे गे हे, संगे संग माओवादी शिविर मन ल घलो तोड़े गे हे। ओमन कहिन कि बस्तर संभाग म कराए जात विकास के काम ले ग्रामीण मन के विश्वास पुलिस प्रशासन के प्रति अउ बाढ़ गे हे। ओती छत्तीसगढ़ विधानसभा म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह राज्य सरकार ऊपर माओवादी समस्या ल लेके लापरवाही करे के आरोप लगाए हे। ओमन कहिन कि राज्य सरकार के विरोध प्रदर्शन के नीति ल छोड़ के माओवादी मन के खिलाफ कारगर कदम उठाए के जरूरत हे। मुख्यमंत्री सुपोषण अभियान के मदद ले प्रदेश म पाछू एक साल के भीतर कुपोषित लइका के संख्या म करीबन 14 प्रतिशत के कमी आए हे। राष्ट्रीय परिवार सर्वेक्षण के आंकड़ा के मुताबिक, पाछू बछर मार्च महीना म प्रदेश म 9,70,000 लइका कुपोषित रहिस। एमा ले अधिकांश लइका आदिवासी अउ दूरस्थ वनांचल के रहइया हरय। सुपोषण अभियान म ए इलाका म लइका मन ल आंगनबाड़ी केंद्र म दे जात पूरक पोषण आहार के संग पौष्टिक आहार दे गिस। एखर अच्छा परिणाम सामने आए हे। पाछू मार्च महीना तक 67,000 ले जादा लइका कुपोषण ले मुक्त हो चुके हे। खबर के मुताबिक, महात्मा गांधी के 150वां जयंती ले पूरा प्रदेश म मुख्यमंत्री सुपोषण अभियान के शुरुआत करे गे हे। अभियान ल सफल बनाए बर एमा जन समुदाय के घलो सहयोग ले गे हे। अब पेश हे मौसम के हाल। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए अउ गरज चमक के संग बौछार पड़े के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के मुताबिक, निम्न दाब क्षेत्र पूर्वी उत्तर प्रदेश अउ ओखर तीर तखार म हे। उहें, एक ठिन मानसून द्रोणिका घलो सीमावर्ती राज्य के ऊपर स्थित हे, जेकर सेती प्रदेश के एक दू ठिन जगह म गरज चमक के संग आकाशीय बिजली गिरे अउ बलरामपुर, जशपुर जिला के संग ओखर ले लगे जिला म भारी वर्षा होए के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन ल तंदुरुस्ती के एक ठिन मंत्र दिन, जेखर नांव हे फिटनेस की डोज, आधा घंटा रोज। राष्ट्रपति ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले बछर 2018-19 बर राष्ट्रीय सेवा योजना, एनएसएस, पुरस्कार दिन। एमा छत्तीसगढ़ ले सत्येंद्र साहू अउ राकेश कुमार ल ए पुरस्कार ले सम्मानित करे गिस। अउ प्रदेश के कृषि मंत्री रविंद्र चौबे ह लॉकडाउन वाले जिला म खाद अउ कीटनाशक दवा के दुकान मन ल हर दिन 3 घंटा खोले के निर्देश दिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।